वजा श्रीमन्महागणाधिपतये नमः। वसदार्थ नारिकेल शकल सहित रंभाफल सहित दारिमी फल सहित गुडकंड निवेदयामि। ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। अमृताभिधानमसि द्रावोषणोर्पयामि। हस्तौ प्रक्षालयामि, पादौ प्रक्षालयामि, शुद्ध आचमनीयं समर्पयामि। नागवल्लीदलेर्युतो मुक्ता चूर्ण समायुक्तौ ताम्बूलं प्रतिगृह्यतां। ताम्बूलं समर्पयामि। ताम्बूल चर्वणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। ఓకే పళ్ళు ఫలాలు వగేరాలు आप्यायस्वसमेतु ते विश्वतस्सोमवृष्णियं भववाजस्य संगथे सन्देपयागंसि समुयन्तु वाजास्तं वृष्णियान्यभिमाति आप्यायमानो अमृताय सोमदिविश्रुवागुस्युत्तमानि धिष्वा यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्त्वमां भवोद्भवाय नमः दधिक्रावुण्णो अकार्षं जिष्णोरश्वस्य भाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रणआयुगुंशितारिषत् आदधिक्राश्चवसा पञ्चकृष्टिः सूर्य इव ज्योतिषस्तदाना सहस्रसाश्च तसा वाच्यर्वा पृणक्तुमद्भासमिमावचागुंसि वाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः तिरसि तेजोसि देवोऽवस्तवितो त्वनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः मिमिक्षरे घृतमस्य यो निर्घृते श्रितो घृतमुवस्य धामा अनुष्वधमावह मादयस्व स्वाहा कृतं वृषभक्षिहव्यम् अघोरेभ्यो धघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मधुवाता अर्तायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगोरजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागो अस्तु सूर्यः
वो भवन्तु नः यन्मधुनो मधव्यं परममन्नाद्यं वीर्यं तेनाहं मधुनो मधव्येन परमेणान्नाद्येन येन परमोन्नादो मधव्योऽसानि विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।